भौजी के लइका कहता टेंगे टेंगे टेंगे। हाँ भाई, गाना इंस्टाग्राम पर तू जरूर सुन ले भाई। गाना के गइले बड़न गोलू निगम भाई, इनकर गाना हल्का मचा कर रखले बा इंस्टाग्राम। इनकर इहो कहना बा कि खेसारी लाल यादव इनकर गाना चुरा के गा दिल बड़न। ई बात में कितना सच्चाई बा, वीडियो में लास्ट तक बनलो हम बताओ तनी। दरअसल पीछे दिन इनकर गाना आई रहे इंस्टाग्राम पर भाई हल्का मचल बा। 1 से 2 मिलियन इनकर गाना बन गई रील, आ 2 नंबर पर 3 नंबर पर ट्रेंड चलता इंस्टाग्राम पर। तो ई भोजपुरी के सारा सुपरस्टार इनकर ई टोपी पर गाना गइल बड़न, जैसे मिले खेसारी लाल यादव गाना गइले बड़न। तो खेसारी लाल यादव के का जरूरत रहे भाई, खेसारी लाल यादव को ब्रांड बड़न। और छोटा मोटा क्रिएटर के करियर खाए खातिर गाना गा दिल बड़न। काहे से एगो गाना चलता आ एगो गाना खेसारी लाल गा दिल बड़न। तो भाई गाना जानते बड़ा, कोनो स्टार गाना गई तो बहुत आदमी सुनियन। आई जौन गोलू निगम गाना गइले बड़न तो भाई केहू पसंद ना करी। काहे से कि पहले जौन ट्रेंड करता खेसारी लाल यादव खुद अपना आवाज़ में निकाल दिलन, भौजी के लेंगे टेंगे टेंगे टेंगे। ई वर्डे बहुत वायरल बाटे। खेसारी लाल यादव के ना चाहत रहे गाना गावे के, ऐसे तक कोनो भोजपुरी को सुपरस्टार छोट कलाकार के कबो सपोर्ट ना करल, लेकिन जब ओकर गाना कोनो हिट होई तो ओकरा पर गाना निकाल दियन। ई भाई हम नहीं कहत, ई भोजपुरी के बहुत कलाकार सुपरस्टार जनता कहता कि खेसारी लाल यादव चोर हवन, गाना चोरा के हमेशा गा देवलन। तो ई भाई ना करे के चाहते खेसारी लाल यादव के, ऐसे सपोर्ट ना करियन छोटा क्रिएटर के कबो। तुमको टॉपिक पर गाना ना गावे के चाहिए भाई। एगो तो गाना ओकर वायरल होता, कैसे कैसे एकदम वायरल होता है, तार हर एक गाना वायरल होता तब तो ओकरा पर गाना गा देता। तो बहुत खराब बात बाटे, ऐसे ना करे के चाहिए। गोलू निगम के जौन गाना बाटे भाई बहुत ही मस्त लगता है।